चमकीलो, गलास लोया वाला पानिये दा। मैं बब्बे थुआड़ी नौकर नहीं ऐ, गलास लोया पानिये दा। क्या बोलेआ तू, क्या बोलेआ? तू लोना कि नहीं लोना ऐ? दिमाग फटेआ सज्जना सा, जवाब तां पक्का देना होंदा इन्ना। आज हिमाचल में बहुत बड़ा भूकंप आने की संभावना। ले, ले, भूकंप होई गेआ, अबे बचा ले मुझे। हाय ओए, मेरा लक 28 होई गेआ। इक तां एह् जागत ना, पता नहीं कतां कतां पानी सटदा रैंह्दा। हाय। तेरा पौंदा रैंह्दा स्यापा, जालू दा मड़ेआ मैं पापा। बस टैंदी पौंदी रैंह्दी, टैंदी पौंदी रैंह्दी। चलना नहीं होंदा तुझो? नहीं, तां मैं तुहानू गलाया तां था कि मार्बल पाई देआ, ते एह् बजरा दे पुआई ना रखी दित्तेआ। कितनी जीपली होई हो, एह् तू पौना ही ऐ। हाय। हाँ, मार्बल, मार्बल नहीं कुछ और। शुक्र है मैं मार्बल नहीं पाया, वरना तू मार्बल भी तोड़ना हा और नुकसान कराना हा मेरा। अच्छा, तां हुन तुहानू मिंजो ते ज्यादा मार्बल प्यारा होई गेआ। एह्दी वास्ते कीते हा मैं तुहानू ने ब्याह। मेरा तां जीना ही हराम ऐ। जीना तेरा नहीं, जीना मेरा हराम होया। पता नहीं कुसा घड़िया मैं तुझे ने ब्याह कीता कि अज्ज मिंजो एह् दिन दिक्खना पौंदा। जिस दिन सै रुआरू मिली गेआ ना, जिन्नी साढ़ा रिश्ता करवाया, मैं तेरी मुंडी बड्ढ देनी ऐ। हरामजादा नहीं करी। थुआड़े डैडियें तां लगाए हे। क्या डैडियें? तां मिंजो लग्गा ना, ध्याड़ी मेरे डैडियें चश्मा नहीं होना लाया। अगर तेरे डैडियें चश्मा लाया होंदा ना, तां मिंजो तू नहीं मिलनी, कोई हूर परी मिलनी ही। क्या? हूर परी? रुका, मैं तुहानू दस्सी जे लैंदी हूर परी। मिंजो हाइयां शरीफ जनानी ना, तुहानू पूरे ब्रह्मांडे च तोपने पर नहीं मिलनी ऐ। लोक तां तारीफां करी करी नहीं थकदे न मेरियां। शरीफ इदियां दी होंदियां ना, तां खराब कदेइयां होंदियां होंगियां। करे लोकां दी गल्ल, ते लोकां दी तां दूइयां गड्डियां दे मॉडल तां खरे लगदे। तिन्हें क्या पता कि मेरे हिस्से ट्रक पेआ। क्या? तुहां मिंजो ट्रक गलाया? अपनी शकल थुआड़ी ना फटी टैरे हाइयां, करे मिंजो ट्रक गला दे। जाले तुहां मेरे पल्ले पे हो ना, मेरी ते किस्मत ही खराब होई है। भगवान, क्या करां मैं इस खसमे दा? ओ मीए, तेरे ते भाग खरे न कि तुझे पढ़े लिखे खसम मिलेआ। पूरे ग्रां च इकलौता मैं ही ऐ जेड़ा अठमीं फेल ऐ। गल्लां करा दी। एह् पढ़ाई लिखाई दियां गल्लां तां मेरे सामने तुहां करा ही मत करा ना। तुहां जो ते ज्यादा पढ़ी लिखी हो, मैं अठमीं पास ऐ। एह् तां मेरी किस्मत खराब ऐ। जि'यां मैं नौमीं च एडमिशन लेई, कनाली चटाइया पर बैह्ने लगी ही, कने घरे आह्ले मेरा तुहां जो ने ब्याह रखी दित्तेआ। काश उस दिन बाई चांस तुहां जो ने मेरा ब्याह नहीं रखेआ होंदा ना, तां अज्ज मैं भी प्लस 2 पास होना हा। मेरी तां किस्मत ही खराब ऐ, करम फुट्टे मेरे। तू ना रोने धोने दे ड्रामे मिंजो सामने मत करा कर। मिंजो पता तू कितनी का इंटेलिजेंट है। ओ ध्याड़ी मैं मोमो लंदे खाने हो, कने इसा जनासा हो, संदूर नहीं मिले लाने हो, कने मोमो दी चटनी लाई ली ना। ओए दिमाग खराब इसा जनासा दा। एह् तां शुक्र करा कि ध्याड़ी मिंजो मोमो दी चटनी मिली ही, किते तुआड़े हत्थे नास बड्डी कि तुआड़े खूने ने मैं अपनी मांग भरनी ही। तू ना ज्यादा फिल्मी मत बना कर, तेरे बापू ने तुझे कुछ नहीं सिखाया कि बड्डे ने गल्ल कि'यां करदे। हो, मेरे डैडी जी को कैसे गलाया आपने? हुन नहीं बचे आप, मैं दसदी ऐ तुहानू। मैं दसदी ऐ, मैं दसदी ऐ। मेरे डैडी जी को कैसे गलाया आपने? कैसे गलाया? मैं दसदी तुहानू। एह् कतां खसमा खाना हो पिया। मैं दसदी ऐ तुहानू। हैं? एह् तां पापा उड़ा दा। ओ, ओ, नहीं, छड्डने मत। ओ, छड्डी दे, छड्डी दे, रुक, रुक। ले, धर, धर ले, ओ, धर ले। क्या होया? डैडी, एह् केह् करा दे तुहां? कुछ नहीं, कुछ नहीं मनुआ, तेरी मम्मी ना छाल आई सुका दी। हैं? छाली सुका दे? पर तू अंजो के चुक्के मम्मिया? मनुआ पता क्या? छाल तां मेरी सिन्नी ही, कने ऊपरे ते मैं भी नोई नया, तां मऊ तेरी गलाया, छाला भी सुकाइंदी, कने तुआंजो भी सुकाइंदी, तां हा चुक्केआ इन्ना मिंजो। कने तू इत्थू क्या करा? चल इत्थू ते। हाँ ठीक है, चली पे मैं। शुक्र है जागते सामने बेइज्जती नहीं हुई। तुझे तां दिमाग ही नहीं है, बूढ़ा तेरा तुझे कक्ख सखाया नहीं। पापा जी को फिर से आपने कुछ बोला, हुन नहीं बचे आप, आज नहीं छड्डे। मम्मी, मच्छर खा दा। ते तुहां फोने ने लगी रहना ते मच्छरे ते तुहां जो खाना ही है। ओहो मम्मी, फोने चलाने कन्नै मच्छरे खाने दा क्या लेना देना? तुहाड़ा सारा ध्यान ते तुहाड़े फोना बिच होंदा, ते तुहां जो क्या पता लग्गा कि कुतू मच्छर बैठेआ? मच्छरे ते तुहां जो खाना ही है। इक तां फोन नहीं लग्गा दा। हेलो। नहीं छोरू, मैं तुझे कितनी बार बोल्या कि मेरे फोने मत लिया कर, अपना फोन नहीं लियोंदा तुझे ते। ओहो, ते डैडी मेरी ऑनलाइन क्लासां चलियां, मेरे फोने च नेट नहीं है, तां लिया मैं तुहाड़ा फोन। भ्यागा दे पता नहीं कितने फोन आई गे, कोई बोला दी मैं पिंकी बोला दी, कोई बोला दी मैं चिंकी बोला दी, भ्यागा दा तंग होई गेआ मैं। ओहो डैडी, ऑनलाइन क्लासां ताई ना मेरा व्हाट्सएप पर ग्रुप है बनेआ, तां कोई चिंकी मिंकी करे होनी मिंजो नोट्स ताई फोन। नहीं, इक गल्ल दस्सां तो मिंजो, कल मैं तुहाड़े फोने चला दा ना, ते कुसकी बिमला दा फोन होदा हा, एह् बिमला कौन है? क्या बिमला? तेरा मऊ सामने कुछ जा मुंह चला। हरामजादा। अच्छा, होर गल्लां छड्ड, तू ना इन्हां नंबरां कुछ इलाज करा रा, मिंजो एह् निं पता लगदा कुण दे नंबर चुक्कना कने कुण दे नेईं। ओहो, तो डैडी टेंशन केह् लै दे, गेट कांटैक्ट ऐप यूज करा। Gate contact? इच तुंजो 21 मिंटा पता लगी जाना कुदा फोन होदा तुंजो। अच्छा? हां डैडी, कने इक मस्त फीचर होर ऐ इस ऐप च, इच तुंजो एह् पता लगी जाना ना कुनी बंदा थुआड़ा नंबर किस नांऽ ते सेव कीता। मैं अपना दस्सां? एह् दिक्खा डैडी, ते इ'यां लिखेआ सचिन डोगरा, सचिन भाई, कांगड़ा बॉयज HD, है ना घैंट ऐप? बड़ी शैल ऐप ऐ। इ'यां करा, तुस बी डाउनलोड करी लेआ, तुंजो पता लगी जाना कुदा फोन होदा कुदा नेईं। हां, हुन तां मिंजो पता लगी जाना कुण दे नंबर बिमला दा, कने कुण दे पुष्पा दा। केह् बोले डैडी? ए, तू चुप रह रा, तू चल इत्थूं ते। हरामजादा, सुनदा रैंह्दा गल्लां सारियां। अरे, इक ते ना ऑनलाइन क्लासां दा बी स्यापा ही ऐ। हुन टीचर बोले परानियां बुक्कां तुप्पनियां ते इत्थूं ते पढ़ना। हुन परानियां बुक्कां कुत्थै ते तुप्पनियां? ध्याड़ी दी छुट्टियां पेइयां ना, मिंजो लग्गा मम्मियै सारियां कताबां चुक्की ने स्टोर रखी दित्तियां। इ'यां करदा स्टोर जाई ना दिखदा कुत्थै रखियां कताबां। अरे, कुत्थै रखियां होनियां मम्मियै कताबां? अरे, इच ते कुछ भी नहीं है। इच क्या है? इच ते गुल्लू ने, गुल्लुआं च कतां होनी कताबां। हैं? इतनी महंगी बोतल? बापू ने तू गुल्लुआं च लगाई हो? अच्छा, ताईं बापू ताईं औंदा हा। हां। तू इत्थूं केह् करा दा? ओह डैडी, कुछ नहीं। तुझे मैं मना कीता ना, मेरी चीजां नूं मत छेड़ा कर। हरामजादा। ओह डैडी, मैं ते कताबां तुप्पना आया हा। चल इत्थूं ते। स्टोर च मिलदियां तुझे कताबां। अरे, आज तां प्यागा दी बोतल दिक्खी लेई, पूरा मूड खरा होई गेआ मेरा। मिंजे लग्गा सट्टना ही पौनी ऐ। मौसम भी घैंट ऐ, उप्परे ते मेरा मन भी ऐ। इ'यां करदा, ज्यादा केह् सोचना, सट्टी जी लैंदा। जांदा भला। छोरू। आए हाय, अज्ज पीनी वोडका, ऐसा पीना कदी नहीं होंदा टोटका। इ'यां करदा ना, दो पैग सट्टदा ना, फिर घरे चली जंदा चुपचाप ही। आहा हा, शुक्र ऐ पनीत नहीं सद्देआ, नहीं ते ध्याड़ी मैं सद्दना ना सै, ध्याड़ी बापू रेड पक्का होंदी। कन्नै उप्परे ते सारियां बोतलां मकाई दिंदा मेरियां। इ'यां करदा फटफट सट्टदा पैग। आहा, आहा, ठंडी ठंडी गई, मोल ठस होई गेआ। आहा हा। तू पीने अलग ही मजा वै। मेरा नहीं अज्ज पीने दा कोई रीजन, पर फिर भी मैं पीनी अज्ज ऑल सीजन। पर शुक्र ऐ रा मैं अज्ज डोगरा नहीं सद्देआ। इक तां सै औंदा ना, छोटे छोटे पैगां बनांदा। जालू तिस कन्नै बैह्ना ना, तां सौ तां टैंशन रैह्नियां। कदी तिदा बापू आ रहा दा, कदी कुछ, कदी कुछ। इ'यां करदा ना, इक लाल देआ बनांदा, कन्नै फिरी बैह्ंदा टोरा ने। ओ खड़ो इ'यां। ओहो भाई, एह् तां अग्ग लगी गेई ओ भाई पेटै। डोगरा ठीक करदा, छोटे छोटे पैगां बनांदा असें। वैसे यरा किल्ले पीने दा मजा तां बड़ा औंदा ना, पर जेह्ड़ा मजा पनीते कन्नै बेही ने पीने दा औंदा ना, सै मजा कुतै निं ऐ। क्या करै, पनीते सद्दी लैं कि नेईं सद्दै? सद्दी लैं? नेईं यरा, नेईं सद्दना। वैसे थोड़ी देर बची गयो, तिन्नी सारी मकाई जानी मेरी। पर इ'यां करदा, हाल चाल ही पुच्छी लैंदा, नेईं तां तिन्नी बोलना, पुच्छेआ निं हाल चाल मेरा। पुच्छी लैंदा, अज्ज मौका मिलेआ। एह् लै, एह् डोगरे फोन कतां ते आई गेआ? कुतै की दिक्खी ते निं लेआ तिन्नी मिंजो। चुक्की लैंदा। हैलो। ओ हैलो पनीत, कुत्थू ऐ? और मैं तो सुत्या। ओ अरे तू सोई रहना, ए तू मैं कम्म चकी दित्या। क्या चकी दित्या? ओहो, चकी नहीं दित्या, मेरा मतलब मैं हार चकियां, हार चकियां, पीने छड़ना। और तू पीने प्याई लै, मिंजो सोना दे। हाँ, ठीक है, ठीक है, सोई जा, सोई जा। ओ, एह् तां घरै सुत्या, मैं सोचेआ तू नेड़े तेड़े ना होऐ। इ'यां करदा ना, लास्ट पैग सट्टदा ना, फिर इसा बोतलै ना झूड़े च लकाई आंगा, संझा बाह्र दा लैना औना ना, तां इक पैग होर सट्टी आंगा। इ'यां करदा, जल्दी जल्दी लांदा। बस इतना बड़ा भरियै। बस, अज्ज का कम्म होई गेआ। संझा हट के होर पैग। अरे, इक तां तिस डोगरे दा कोई पता नहीं, कुतकी मुस्का सिंघदा सिंघदा ना इत्थूं ना आई रहा। इयां करदा, इक लीटर दे लाई लैंदा ना, कन्नै समाने समेटदा, कन्नै कुतकी लकाई दिंदा बोतला। ओ भाई, बड़ी बड़ी कौड़ी। आई ना रहा ओ भाई, है कता की नसदा इत्थूं ते। ए चूड़ा मिंजो घैंट लग्गा, इयां करदा बोतला इत्थूं लकाई दिंदा। ए चूड़ा मिंजो ठीक लग्गा दा, इयां करदा इत्थूं बोतला लकांदा, इत्थूं कु'नै निं दिक्खना होऐ। अरे, एह् बोतल तां सामनै सुझाई, कोई दिक्खी ना लै। अरे, तां सामनै दुस्सै ही बोतल, इत्थूं तां कु'न की दिक्खी लैनी। इयां करदा ना, कुतकी होर थी लकांदा बोतला। हैं? एह् तो होल सीजन ऐ, मैं तो बोतल लकाई। इयां करदा, कुतकी होर थी लकांदा बोतला। हैं? एह् तां वोडका, लकाई तां मैं होल सीजन। ओए, ओए, तू क्या करा तू? नहीं, तू क्या करा तू? ओ, मैं तां कुछ नहीं, तू तां बोला हा मैं पीने प्याने गया हा। मैं पीने प्याने गया, आई जा। नहीं, तू तां बोला मैं सुत्या हा। तां मैं भी सुत्या हा, उठी पेआ, इस च क्या होई गेआ? अच्छा, किल्ला किल्ला पी बच्चा। तू भी किल्ला किल्ला पी बच्चा। अरे, दो ही पैग लाए मैं, ज्यादा लायो? अरे, मैं भी दो ही पैग लाए, ज्यादा मैं भी नहीं लायो। इयां कदे कट्ठे नहीं बैठिए हुन। लाई लैंदे तां, आई जा। ए, चलिए। दे मेरी आ। ओ तां दे मेरी बोतल। मेरी महंगी है। उत्थों कोई भी नहीं, उत्थों चलदे। पार्टी करनी हुन खिच्च के, हां दोनी। चाह पीनी राम। डोगरे। हां। तू ठीक नहीं कीते बच्चा, किल्ला किल्ला पार्टियां करा दा। ठीक तो बच्चा तू मिंजे ना भी नहीं कीता, तू भी किल्ला किल्ला करा पार्टियां। अच्छा छੱड ना, इयां कर पैग बना। नहीं, पैग तो मैं बनाई है ना। पहले बोतल कुदी पीनी, तेरी बोतल पीनी कि मेरी बोतल पीनी? इयां करदे ना, तेरे आली पहले पींदे ना। इयां कियां पहले मेरी पीनी? मिंजो पता तू बादे मुकरी जंदा, बोलदा मैं नहीं पीनी और अपनी बचाई ना रखनी बादे च। हां। अच्छा इयां करदे ना, पुगाटा करदे यरा। हां, ए आइडिया ठीक है, पुगाटा कर लैंदे। ए, तेरी बोतल आई है यरा, क्या करना? चल ठीक है, मेरी है पी लैंदे, पीनी मकानी है तां दोनों ही ने। हां, ए गल ठीक है। टेंशन कैह्दी है, पा तू पैग। लै तां फिर मैं पाई दिंदा पैग। ए, ठीक है। डोगरे, चीयर्स। ओ भाई, मिंजो समझ नहीं आंदा, तुझे शराबी बनाई कु'न दित्या? आपे बनेआ, और कु'न बनाना? तू बनी तां गया, पर तुझे कैसी दा पता ही नहीं है। क्या मतलब तेरा? मैं तैलू पैग चकदे ना, नमस्कार करदे पहले। सै कियां? ओ मैं दसदा तुझो। शराब है पाईती, शराब है चढ़ती, शराब है उतरती, शराब है घर में मुस्कुराती, शराब है, शराब है। ओए, तां तू अपने लगी पिया करना। ओ, मैं आवा नहीं हुंदा, एह् नमस्कार हुंदा। अच्छा। हुन पैग चक मैं आ, हुन चक, हुन दिक्खियां चढ़दी ऐ। चीयर्स। आय हाय। डोगरे, इक गल्ल दस, तेरी स्हेली ठीक ऐ? कु'न स्हेली? ओ सही यरा, क्या नां तेहा दा? चंपा। ओ रा तिसा चंपा नां मत लै मेरे सामने रा। सै कहो? ओ तुझे पता तिसा पिच्छे मैं कितनी गेड़ियां मारियां, कदी बाइका च घुमाई, कदी ट्रैक्टर च घुमाई, तिन्ने बोले ट्राली च घुमाना, मैं ट्राली च घुमाई। ओ तोर पुंडे च भी घुमाई यरा। पुंडे च? ओ ऑटो। अच्छा। कन्नै इक दिन ऐसा आया ना, तिन्ना मिंजो बोले घरे आ गल्ल करनी आ। मैं बड़ा खुश हो, मैं बोले अज्ज होनी मेरी रिश्ते दी गल्ल। मैं 10,000 आला कोट सिआई लिया, जुत्ते, टाई ऐ, फर्स्ट क्लास दौड़दा दौड़दा गया घरे। कन्नै गां केह् दिक्खना, सारी फैमिली खड़ोती हो। मैं सोचेआ मित्रा अज्ज तां बनी गेई गल्ल। कन्नै बापू दे मैं पैर बंदे, कन्नै बापू ने बोलेआ मुंडेआ ठीक ऐ, मैं भी बोलेआ हां जी ठीक ऐ। कन्नै बोलेआ इयां कर कपड़े बदलना, कन्नै पत्तलों देना स्टार्ट होई जा। क्या बोलेआ? पत्तलुआं देना स्टार्ट होई गेआ? ओ तिसे दे बापू ने मेरी एह् शकला दिक्खी ने सोचेआ होना कि एह् पत्तलुआं देने आला वै। ना कुड़िये ते कुछ बोलेआ, ना मिंजो ते कुछ बोलेआ होया। सै दिन कन्नै अज्ज का दिन, हाड़ी दुन्नी दी यारी टुटी गेई। ओ डोगरे, तू रो मत, पैग चक। रुकी यार, नहीं तां पैग बची जाना। ओ डोगरे, पैग चक कर तू। रुकी तां जा, रोना ते दे। ओ चुप तू। चक, चक, चक जल्दी। डोगरे। हां। बाकी गल्लां छੱड हुन। अच्छा। मिंजो गी चढ़ी। ते मिंजो भी तो चढ़ी गेई। हुन एह् दस, बंदा कु'न मारना? ओ कोई नहीं मारना आला, तू पैग पी यरा। अरे तू मिंजो एह् दस ना कि तिज्जो मारेआ कु'नी? ओ मिंजो कु'नी मारना, तू ते मारा दा। मिंजो पता तू मिंजो दसना नहीं चाहदा वै। मिंजो दस दे कि तिज्जो बंदा कु'नी मारेआ हा? ओ मिंजो कु'नी नहीं मारेआ भाई। अरे तू मिंजो ने झूठ के गला दा, मैं तेरा दोस्त ऐ। मिंजो एह् दस, तिज्जो बंदा मारेआ कु'नी? ओ भाई, मिंजो पता तू मेरा दोस्त ऐ, कदें मिंजो कोई भी नहीं मारेआ, तू पैग पी यरा। और तू डरा दा कयो, तू डरदा कयो? तू मिंजो एह् दस, तिज्जो कु'नी बंदा मारेआ? ओ मिंजो इयां लग्गा हुन तू मिंजो मारा दा। डोगरे, हां। तू मिंजो अपना सच्चा दोस्त समझदा ना? हां। तां मिंजो एह् दस कि तिज्जो मारेआ? हां, रुक, रुक, यरा, मिंजो लग्गा तू मिंजो बड़ा मारना वै। इयां करना, तू पैग पी, तिज्जो पैग दी जरूरत ऐ। पी, पी। हां। होया कुछ? हां, हुन ठीक ऐ। शुक्र ऐ, बची गेआ। डोगरे, हां। तां आ। गयो? तां दा। बोलै। बाकी गल्लां तां सारियां ठीक न ना, हां। पर मिंजो एह् दस, तिज्जो मारेआ कु'नी? मारेआ कु'नी? मारेआ कु'नी? पनीत। हां। अरे मैं तिज्जो पैग पा दा, तिज्जो कुछ कोई आदा। हां। इयां कर, हुन तू पैग पा रा। ठीक ऐ रा, मैं पाई इंदा। हां। डोगरे, यरा ते खत्म होई गेई। तसे ते पाई लै मियां। ठीक ऐ। होई क्या गेआ? डोगरे यरा, मिंजो इक गल्ल दस। हां। अहां इतनी भारी शराब पींदे। हां। अहां बची तां जांगे? ओ शराबे पीना अज्ज तक बचेआ कु'न? हां, गल्ल तां ठीक ऐ। पर मैं बड़ा तेज, तेरे भाइयें पैह्ले लाइफ इंश्योरेंस कराई लियो, मेरा कोई पता नहीं मैं कल दिया। तिज्जे पता, एह् हुंदी शराब, इसे पींदे नवाब, कन्नै जेह्ड़े बड़े बनदे नवाब ना, तिन्हां दी होई जंदियां किडनियां खराब। हां डोगरे, एह् गल्ल तां ठीक बोली। पर डोगरे, मैं इक गल्ल सोचा दा हा कि असें शराबा पर इतने भारी पैसे खर्च करिंदे। अच्छा। हां, जिसलै पैसे खत्म होई गे तां असें शराब कुत्थूं ते खरीदनी ऐ? ओ मैं तां किडनियां बेची दियां। ओ मैं तां पैह्ले इयां बेची तियां। नहीं यारा, बेची तियां? ओ नहीं यारा डोगरे, मैं तां मजाक गै करा दा। पर बेचना पेई सकदियां न। ओ डोगरे, छड्ड रा, तू पैग चक। हां, अरे तू टेंशन मत लै रा, नहीं तां टेंशन हो जांदी। पैग चक तू। ए लै। चीयर्स। पनीत। हां। अरे लोक बोले ना, बोले अजकल तो बीड़िये च पंच नहीं मारा दे। तां पंच मारिंदा मैं। ए लै। ओ खसमा, ए पंच नहीं, डायलॉग के आला पंच। तई लोकां लायक मारना बीड़िये यो। अच्छा, तां मारिंदे। गल्ला मेरिया पर गौर करने ओ जरूर। दारू पीने चढ़दा जालू हां जो सरूर, जालू दारू पींदे हां जाई ने मसरूर। ए तू बुढ़े दे ब्याह बैठेआ, मसरूर जाई ने पी, तेरे पंचे सै दम नहीं है। कुनी बीड़िये लायक नहीं मारना वै। मैं सनांदा रह जो पंच क्या हुंदा। सुना। बापू मेरा अर्ज है। सुना। सर्दी हो या गर्मी, बापू मेरा ओढ़दा खेसी। वाह, वाह, वाह। सर्दी हो या गर्मी, बापू मेरा ओढ़दा खेसी। वाह, वाह, वाह। जे मिंजो नहीं मिलदी अंग्रेजी, मैं पी लैंदा देसी। वाह, वाह, वाह। हां। तू इत्थों तां अंग्रेजी गै पिया दा। ओहो, शौक बड़ी चीज है भाई, शौक। अच्छा, अरे डोगरे, मैं इक गल्ल सोचा दा। हां। बोतलां दो मकाई खड़ियां हां। हां। कन्नै इस बारी तेरे बापू दी रेड़ ही नहीं पेई यार, चक्कर क्या? ओहो, गल्ल पता क्या वै? मेरा बापू अजकल बहुत बिजी रह दा। गया कतां ओ? मेरे बापू के ना अजकल टूर लगदे रह दे, तां नहीं मारा दा बापू मेरा रेड़। इंग्लैंड गया, इंग्लैंड। इंग्लैंड? सै भी तेरा बापू? हां, ली पिछले महीने जाई ना आया बापू मेरा इंग्लैंड। तिज्जो पता अंग्रेजा बड़ा भारी कर्ज लिया मेरे बापू के ते। नहीं यरा। मैल पाए तिन हाड़ी जमीना च। अच्छा, मैल कु'न, पट्टिये पाने आला? ओ सै मैल नहीं, महल, MAHL, महल। अच्छा, अच्छा। कन्नै गल्ल पता क्या है, जित्थू तिना मैल पाए ना हाड़ी जमीना च, मेरे बापू ने लाई थी तू स्टे। हुन है पैरा बंदा दे बोले स्टे टाई दियां, तां जो रातों रात करोड़पति बनाएंगे। हुन तेरा भाई ना रातों रात करोड़पति होने आला है। नहीं यरा डोगरे, तू रातों रात अमीर होई जाना। इयां करे ना, थोड़ी देही जमीन मेरे नां भी कर दे यरा। ना, ना, रा, तेरे नां नहीं हो सकदी जमीन। क्या नहीं? अगर तिज्जो जमीन चाहिदी ना, तिज्जो इंग्लैंड जाना पौना। अगर इंग्लैंड जाना तां तेरा वीजा भी लगना। कन्नै तेरी एह् शकला दिक्खने लगा, तेरा तां कदी जिंदगी च वीजा लगना ही नहीं है। डोगरे रा, एह् गल्लां छड्ड ना, तू अमीर होई जाना ना, तां फिर यहाँ इंग्लैंड ते शराब लुआनी है, कन्नै रज्ज के दारू पिया करनी है। हां, खिच्च के रखना कम्म, रोज पीनी रम। हां। डोगरे रा, हां। मेरा ना सिर दे चकरा दा रा। हां, दो बोतलां पी लियां, मिक्स होई है मिंजो लग्गा दा कम्म। मैं ना इयां करदा, हवा लेओंदा। हां, ले, ले, हवा ले। ठीक है। हां, ढंगे ने जाया ओ भाई। हां, मिंजो भी ले आया थोड़ी देही हवा। तो ये भी खत्म होई गई। पनीत कुत्थू रेही गेआ, बड़ा टाइम होई गेआ। हैं? ए पनीत रे कु'न लड़ा दा? ओ मेरे बड़के कु'न मारेआ ओए? ओ मैं नहीं छड्डेआ अज्ज एदी अम्मा दा। ओ अज्जे तक मेरे बड़के को नहीं छेड़ेआ, तू कि'यां छेड़ेआ ओए? ओ तेरी अम्मा, ओ। कि'यां छेड़ेआ तू मेरे बड़के? कि'यां छेड़ेआ? तू जानदा आ अंग्रेजी अभी दी अंग्रेजी। अज्जे बाद मेरे बड़के नहीं छेड़ना। हां। ओ बड़केआ, तुझे लग्गी तां नहीं ना? ओ मिंजो तां नहीं लग्गी, इसी पुच्छी लै, इसी तां नहीं लग्गी। इसी लगना ते तुझे लगना चाहिदी बस। ओ मिंजो नहीं लग्गी है तां मिंजो ते रस्ते हा पुच्छा, मैं इसी रस्ते हा दस्सा दा। रस्ते पुच्छा तुझे ते? हां। पर हां ते इसी कोई होर रस्ता दस्सी ता। इयां करदे नसदे इत्थूं दे। ओ कुनी दिक्खे ते नहीं ना? नहीं दिक्खे कुनी। चल। चल ना। चल बड़केआ। जा चढ़ी मिंजो दा। बड़ा मारेआ ओए। और अपनी दा बंदा तो बड्डा और मारेआ मैं। तेरा रिश्तेदार तां नहीं है ना? ओ नहीं यरा। तां ठीक है। पर अरे डोगरे, तू दे दे कम्मा मत करा कर रा। मेरी खादी पीती सारी उतरी गई। ते इक होर मंगाई लैंदे। तां मंगानी कुस ते? ओ दिखता। ओ छोटू। हां जी। ओ तां होआ मियां। हां जी भाई, छोटू मत गला, एह् दस्सा कम्म क्या ऐ? ओ कम्म पता क्या, साढ़ी बोतल ऐ खत्म होई ओ। तां मैं क्या करना? इ'यां करा ना, रुआला ठेका निं ऐ, इ'यां करा इक अद्धी लेवा ना, कन्नै कोकोनट्स लेवा। ओ कोकोनट्स निं होंदे, पीनट्स होंदे, मूंगफली। ओ जेह्ड़ा मर्जी ऐ लेई आओ तुहां। अच्छा, अच्छा। पैसे ते दे। ओ पैसे देई दिंदा मैं। एह् लेआ, लेओ ने, ठीक ऐ, पर देना, कुसी लगना चाहिदा पता। लूंगा तां मैं, किस शर्ता पर भाई? हां जी भाई। मैं भी लाना पैग। ओ लुआएंगे भाई, दीजे लुआएंगे, लेई ता जल्दी। हां, चली आ। डिस्पोजल ग्लास भी लेआ सौगी। मिंजो बड्डा शराबी लग्गा ऐ, कुतै बोतलां खत्म ना करदा ऐ। कोई पता निं दारा। इ'यां करना, थोड़ा थोड़ा पाना इसी। हां। हल्का हल्का पैग सट्टना। अरे पनीत, सै कुत्थै रेही गेआ, आया के निं ऐ? ओ ढंगे ने दिक्खेआ, अरे चले होना कदाकी। ओ अरे ढंगे ने दिक्खना, पर सुज्झा निं तां। कु'न निं आया? ओ छोटू। डैडी तुआं? आ ना छोटू ने आने दे, हत्थ च बक्करियां दिक्खने भेजेआ। कुदियां बक्करियां? हाड़ियां बक्करियां, होर कुदियां बक्करियां? हाड़ियां बक्करियां घरै न। हाड़ियां बक्करियां घरै न? ओहो, हाड़ियां बक्करियां थोड़ना ना, पनीते दियां बक्करियां। पनीते? हां जी, हां जी, मेरियां बक्करियां। हां, छोटू गेआ दिक्खना। हां जी, हां जी। बक्करियें दा तू छड्ड, एह् दस्स मेरी बोतल कुत्थू ऐ? ओ डैडी, कु'न देई बोतल? जेह्ड़ी मेरी बोतल तू स्टोरे ते चोरी ओ, सै बोतल। ओ डैडी, मैं केह् चोरनी थुआड़ी बोतल? मैं कोई शराबी ऐ? मैं कोई शराबे पींदा? छड्डा मिंजो। थुआड़ी बोतल चोरनी, मैं केह् चोरनी थुआड़ी बोतल? हां, केह् चोरनी बोतल? हां, ते अपनी लौंदी। ओ डैडी, हां केह् लैनी थुआड़ी बोतल? एह् ले बड़के साइड। भाई जी, एह् ले बोतल। कन्नै आलू भुजिया मिलेआ? पीनट्स कुत्थै निं मिले? मैं सारी दुकानां दिक्खियां। ओ पकड़ा बोतल, ओ मैं घरे भी जाना, मेरा पैग बना। हां चाचा, थुआड़े ते गै मंगाया है ना, तुसें पीना पैग? मैं पैग पींदा घट्ट, कन्नै उतारदा ज्यादा। तुसें कोई नींबू ऐ चाचा? Sweet chin music. No, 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 no. Choke slam. How did The Undertaker? जेह्ड़ा लौंदा, तिसी ते मैं पैह्लें चकदा, कन जेह्ड़ा तिसते मंगांदा, तिसी मैं बादे चकदा। ओ, डैडी, डैडी, माफ कर दे मी, daddy. Sweet chin music. No, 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 no. नहीं, नहीं, नहीं। हैं? ओए, तू बोतल अकेला अकेला पिया दा? मैं कुत्थों पिया दा? ओए लवनीत, बापू तो सारियां बोतलां पी गेआ। डोगरे हून निं बचदे हां। डैडी, ए डैडी, पनीत, मिंजो लग्गा डैडी। डैडी। ओ पनीत, ओ बापू जागी पेआ। ओ दिक्खा दा कैसी दस्सा दा? Sweet chin music. No, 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 no. अरे पनीत थकी यरा। हां, अरे डोगरे। डोगरे। हां। तां दिक्ख। Daddy, daddy. Sweet chin music. No, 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 no. O Puneet, हट। शुक्र ऐ रा बची गेआ। इक तां एह् डोगरे बापू ना, मैं सोचेआ हा रेड निं मारगा, इस बारी फिरी डोगरे बापू ने रेड मारी दित्ती। कन्नै इक मेरा बापू ऐ, तिसी अपने छोरू दी कोई टेंशन ही निं ऐ, कोई परवाह ही निं ऐ कि मेरा छोरू कुत्थूं खाई पीने लमलेटा मारा दा। सारें दे बापू दे दे होना चाहिदे। I proud of my बापू। लाम दादे, ओ लाम दादे। हैं? एह् आवाज तां सुनी सुनी लग्गा ई। Sweet chin music. No, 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 no. Choke slam. सारे बापू तां मिंजो हियां होना चाहिदे ना, पर पुत्तर तिज्जो हियां निं होना चाहिदे। Beast is coming to feast. Lesnar, what a से छोरू कुतां गेआ? पर मिंजे इक गल समझ नी गई। अगर मेरी बोतल छोरुए नी लेई ओ, तो मेरी बोतल गई तो गई कतां? चीयर्स पुष्पा। चीयर्स चमकीलो। मी मेरी ना इस बोतला पर बड़े बड़े दिनें दी नजर ही। फाइनली अज्ज हां बोतल मिली गई। नहीं, अगर तूफानिये नाए दी इक होर बनाई दे। मेरे तूफानिये बारे च क्या कुछ गलांदी? ओ मेरे खसमे नाए दी बनाई दे मिये। ये नमकीन क्या लांदी, बड़ा मजा औंदा नमकीन। मेरे ये तो हुन क्या करना? ओ, तू बड़ी मेरी पत्ती है मिये। तू कक्ख पत्ती है, ये गलाने पौंदा, मैं बना पैग। बना, बना, ले, ले, ले। हेलो दोस्तों, दोस्तों वीडियो कैसी लगी? अगर वीडियो अच्छी लगी है तो इस वीडियो को लाइक करें, शेयर करें और हाँ, कमेंट करना ना भूलें। और दोस्तों, इस वीडियो पे एम रखते हैं 50,000 लाइक का, मुझे पता है आप सब पूरा कर दोगे। और हाँ दोस्तों, हमारे Instagram and Facebook page को फॉलो कर लो, नीचे स्क्रीन पे आपको यूजर नेम आ रहा होगा, तो जल्दी से फॉलो कर लो। और हाँ दोस्तों, gate contact app download कर लो, लिंक जो है डिस्क्रिप्शन में दिया गया है। और हमारे चैनल को सब्सक्राइब भी जरूर करें। Thank you so much. पहाड़ी स्वैग। पुनीत, चलिए। चल, चल। हरामजादा, क्या है? वो खाली है। तो नहीं पीनी कदी शराब, ठीक है ना? हाँ। वरना हो जांदी किडनी खराब। नच्चना, गाना बजाना, ओ ठेकेदार।